बाय। चांदनी, जी माँ। तारा से कुछ पूछे चाहता नहीं। का बात बा, पूछी। तो शेखर के पसंद करेलू? हाँ माई। उहू तोहरा के उतने पसंद करेला? हाँ बेटा, जब तहार बाबूजी हमने के छोड़ के गईले तब तू 5 साल के रहलू। हालांकि वो संपत्ति छोड़ के गईले हमरा खातिर, जैसे आज तक हमरा के कौनो चीज के कमी ना भइल। बस एके बात के चिंता रहल, तहरा पाले पोसे में कौनो ऊंच नीच ना हो। हमनी के खानदान बहुत इज्जतदार बा और नया उम्र के जोश में कहीं वो इज्जत माटी में ना मिल जाओ। यही से कोई भी कदम बहुत सोच समझ के उठैहा। माई, हम राउर बेटी हैं। हम ऐसन कौनो काम ना करब जेमे राउर सहमति ना होई। और माई, शेखर जौन बानू बहुत अच्छा लड़का बा। वो पूरा कॉलेज में सबसे अच्छा पढ़े वाला लड़का बा। और जाना ताड़ू, और कबो कबो गलत लइकन से बचावेला। वो कहाँ रहेला? ओकर पिता का करेले? ओकर पिता गांव के सज्जन किसान बाड़े और किसान एजा हॉस्टल में रह के पढ़ाई करेला। माँ, ओकर परवरिश देख के लागता कि ओकर खानदान ना बहुत अच्छा होई। अगर वो अच्छा खानदान से बा ता हमरा ना तोहरा पसंद से कोनो आपत्ति नहीं खे। माही, यू आर सो स्वीट। लेकिन हमार एगो शर्त बा। का शर्त बा? ओकरा हमनी के साथे रहे के हुई। काहे के हम अपना जीते जी तोहरा के अपने आँख से ओझल ना होके दे। माई, तू बिल्कुल परेशान मत होखा। शेखर हमरा से बहुत प्यार करेला। वो हमरा खातिर कुछ भी करी। अच्छा चला।